चलो लो बाबा वाह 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 ध्यानी तो जा मेला ए को मत टिकट आई मत बाबा टिकट तो था दी ऐसा टिकट दिंदाई को नहीं हो परे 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 हमारी ना मैं भाई भरी है बाबा छदा सा चलो यार मेर मान टिकट का सवा आई ना खामी तो चलो ठीक है बाबा ले ले चलो मेरी निकल आ गई यार टिकट देना था बस जरी गाली को ने बस टिकट ना और गेंद वहां दियो ना बाबा ये ना वही ना ऐसा मेहरबानी कर छदा सा के बाबा हां कदर आई ना कद बताई ना टिकट ना को ने ये ही कौन टिकट की आज करे आई ने भाई भरी है टिकट आई कौन बाबा हेलो दा मेहरबानी करो हेलो हेलो जान से बाबा मेलो घुमाना है मेलो मेलो घुमा मेरी निकल गई यार हां बतायो पैसा है था कौन बाकी टिकट दे बिना मेरे पैसा कपन जा टिकट को यार मेलो घुमण आयो मेलो घुमा असा मो ठीको खयो नो हमरा शरो कराई तो ध्यान कर यार हतो किछु खराब बाबा होए कुमार सखा खराब है के हमरा आशा ये गरम थी जाले तो वो फेर कोने तो हणा मते हां ए मसलो तो ये छाए तो अबा तो हां नहीं समझाए न तो टिकट मना दो जो बुमर आयो यार तुम आ टिकट टिकट हेलो हां टिकट चलो खबर जाओ हां साहब मेरी भी चलो मेरी निकली नहीं थी यार मैं मेरी मेरी कार कौन टिकट वठी को चाड़ी पो दियो दा टिकट दो के फोन दा चाड़ी छा कंदा सजो मेलो घुमी बंद बेड़ी निकली बेड़ी निकली जाम जान छे यार चढ़िया टिकट बिना था मुड़स अचन हाँ कद बुता है मुड़स ने पंजा रुपया या सौ रुपया को टिकट वन वालेकुम सलाम ए निकले नहीं गेडी वाला हां ये बेरी चालू थी नहीं ना इने जो ना हां चालू थोड़ी देर में आयो खड़े थे चालू सुन की चगेदी हां आज के ना ए चाजी तो के ना पोता ऐसा टिकट वठी सीधा ओ होता ओ आओ सच्चे शेर जो वाजा या वाजा वाजा हां तू मुख टिकट दे दे हां भैया खबर कोनी वाजा ये तो अग मेहरबानो करया नहीं बाबा खुदा के मने टिकट दियो को मते जरो ए परे आओ बेई गई दापे टिकट ने किथे है ए चाजी टिकट है ए हिने शहर में किथा मारो ना लो थे अच्छा टिकट तू जाऊ कदे टाइम ने शहर कमरे ते बडे रायो हन चादो किथा को वाजा हां चादो हन बाबू करे चलो मेहरबानी कर ले तो तू उसे एठे में लाइयो मानो जो मोदे टिकट है तो पर हम तो दिमाग खराब ने किया अरे अरे हां
سائی ہے تو ماں کا منسر تھی انہیں اے سو کہے یہ مکھے منے تو کہے مکھے مکھے بابا ٹکٹ آئے تو انہیں ٹکٹ ہے اے ٹکٹ تھا ہوں دیا ٹکٹ تھا ہوں دیا متھے کرنے کیا مٹھے کون ہے نا چلن مگے وہ کتے جڑوا جو انہیں میں ویڑوا اے بابا نجیب سکے تو تھی سی کون دی ٹکٹ کون ہے مگے تو ویڑوا ویڑو میرو کار کون ہے پیچھے رہے ہیں نا پیچھے تو ویڑو ہاں بابا نیا خدا کے منے ٹکٹ پہ کام نہ کیے نے منے تو مگے کون چاہیے کون چاہیے تو نا من کیا جڑو نا تو منے مگے کون چاہیے نا نا تو کون چاہیے کون چاہیے کندے جا تو نا ہیدی تے ہیدی او کیا کندے جا دادا یا دادا مکھے خبر ہے شیر تو دادا ہی ہو مکھے خبر ہے بابو کرے لو ہتھ مسا اچ کرے گا ہاں متھے تو گلا ہے متھے تو گلا ہے متھے تو گلا ہے متھے تو گلا ہے مانے تو کون مانے نو مانے تو ہٹ بڑ ہاں جا بڑ ہٹ جا آگے نہ بابو کا جان سے خدا ہے بھائی ٹھیک ہے تو دے نہ دے اتلو نہ آؤں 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 ٹھیک ہے ڈنگ بابا بھاگ اچھی بنا مجھے دادا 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 اے ہیاں ہیاں میری پتایا رہے ہیں